सन कोड़ियन जैसे हमर मुर्गावा खैला है हाय पड़तो रे हाय। तोरा पुतो हमारा निर्वंशा तोरे खातिर जरी से पोसरियल रे कोड़ियन। चुप रहन बहन, जाके खनवा खोने खा गेले तो खा गेले मुर्गावा, हमनी का किस्मतवा खा गेला है। खाना खेबे निर्वंशा खैल के से नजरिया तर घूरे थे हमरा पुतवा मर जितो रे निर्वंशा। देख ले रे रोनुआ अपन मेहारू के संभाल ले, भल्ला न बुरा होई त मुर्गावा हम खा गेलियो रे। देव देखा त हम गरियावा। तू कहल कूदे थी हो, एकरा मतलब तू ही खैनी है। केरो सक्का से जान ना मरना चाहिए हो, अगर हम मुर्गावा खैलियो न तो भगवान इंसाफ कर। अगर ना विश्वास हो तो चल बिनेसर भगत ठगे। तब चल ही न ता केरा सुनाई थी। तू तो झूठू के मेहारू के चक्कर में पगलाल चले था ही रे। तोर मुर्गावा बहवाए में चल गलो मुर्गी के चक्कर में, निचला टोला देने खोज नहीं है। चल लेबे चले थे वहीं न पता चलता, दूध के दूध पानी के पानी हो जीता। पहले बहवाई ना भागल अब भागेला। आजू के दिन वर डकवा होलो ना भोहानिया रे, हो जल्दी से भेजी दा दे सनिया रे जान। अरे कैसे के पेटवा रे चलतई, कैसे परिवार वारे, और कैसे के देवो तोरा मुरा गवारे जान। जा तोरा भजई काहे ले भेज हड़हड़ा के जरा। अब अब बैठो बैठो बैठो। बिनेसर भगत यही हथी। का बात है बाबू बैठो। एगो डलिया लगावल हले बाबा। डलीवा दा है ना जी, बैठल ही हथी। ला बाबा जरा बढ़िया से देखा तो। वहाँ देखिए महाराज 10 रुपया कोची देते हैं। वही चोरी 151 रुपये डाली, 100 रुपये के मुर्गा आवे हले। देन ते देखे कोची बे, बाजार के भाव पता चल गेला। ए बहन एगो तो लुटिए लेल को मुर्गा, तूहू लुटिए ले। चला शुरू हो जा। चलो दिशा फेरी हर डकवा अपना ना जारी यारे, अरे ले ले यहाँ ताजा तू खा और यारे। तोरा रे सुमेरी और डकवा मोर बीनू सारा वारे, कहाँ टांगे सूतल हाँ दरिया रे। का बहन से ठंडा मार ले। अरे रुका ने सब बतावा तुम काहे हड़बड़ाई था। जी स्कूटी बताता है कि खैर खानदान पुजवान में कोई दिक्कत नहीं है, यहाँ पर घर बाहर यहाँ से कोई क्षति नहीं है। यहाँ पर बताया जा रहा है कि आपको मलबरी चीज है। साफ साफ बतावा न बाबा, हमरा समझ में नहीं लो। अरे इसमें बता रहा है कि आपका सामान कोई चोरी किया है। हाँ बाबा सही धैला है, चोराइल के बाबा हमरा ये पता करेल है। अरे चोराया केस हम सब बता देंगे, थोड़ा सब्र करो। लगा भक्तावा धर के फंस गेली फेरा में की। अरे कहो तो हम हाथ पकड़ के बता देते हैं, लेकिन 551 रुपया चिराकी रखना पड़ेगा। तैयार है बोलो। हाँ बाबा इतना कैली तो करवे ना, ला 500 पकड़ा हाथ। आजू के बेरियर दादा लो संकाटा वारे, खोजदा हा जल्दी से चोरवा रे। हाँ अभी सैर पर सही चढ़ा। चोर तो चोरी किया है जरूर, लेकिन तुमको भी उसमें शामिल कर लिया है। कुछ समझे नहीं बाबा। हमरा कहना है कि तुम मुर्गा खाए हो 3-4 दिन पहले। मुर्गा तो यही खेल के बाबा। तो जो मुर्गा तुम खाया वो तुम्हारा ही मुर्गा था। तोरा घरे न मना कर थली रे बंदरा, समझ में आगला। खैनियल तो बन कल भगत में फंस गेल पैसवा बे। भगत के पैसवा छीन छीन छीन।